जय ब्रह्मा जी री सा, मूं डिम्पल, की करो थे सब जणा। तो आप सबरो स्वागत है म्हारे ब्लॉग नंबर 96, 96 में। तो आज को जो ब्लॉग है ना, वो घणो स्पेशल है, क्योंकि आज आखो दाड़ो मैं फरी है, हवारा में फरवा ढूका तो रात अदारे अदारे, जो म्हारे फरता फरता रात हुई री। तो मूं थाने सबों ने बताऊं कि मैं हिन हिन फरी हूँ, काऊँ काऊँ कीधु। तो आज को जो व्लॉग है वो पूरो पूरो जरूर देखजो। तो सुबह सुबह इसमें वेगो जल्दी निकलियो ना, तो मतलब ऑलमोस्ट 5 बजे एड़ा में अदारे अदारे निकलिया ना, तो मोरे जाणो तो एक माताजी रो मंदिर है, चंद्रघंटा है, जो कि नव दुर्गा में थी एक स्वरूप है, जणो रो सौथो दाड़ो आवे, अन जणो आपणे देसी भाषा में सोदरा माता कहे, जणो रो मंदिर है रेवदर पाड़े पेरवा। वठे वणा रो मंदिर है, अन मां पप्पा वठा रा दिदोला है, तो मैं वठे ज जाऊँ। और मतलब अगर सोकरो है तो वणने विवाह रे बाद भी वठे मोरे जाणो पड़े, ने अगर सोकरी है तो वो नी जाए तो भी हले, बट सोकरा रे तो जाणो ज पड़े। अन मारे पप्पा वणो माताजी ने खूब मोने, तो मतलब मैं वरस में एक वेळा या बे वेळा जरी जीकर मोती जवराए, ज्यूं मोती पोसाए, ज्यूं मैं उठे जाऊँ। तो अठे ना मतलब मैं जाता था तो हवारा हवारा सनराइज वेतो तो बावसी, दाड़ो बावसी बाहर आवता था, तो मतलब एक घणो how नजारो तो वो देखता देखता मैं जाता था। और मने एक कमेंट आयो तो कि आप कई गोम रा हो, तो मूं थाने सबों ने बताऊं कि मारो जो पीर है, मारे पप्पा रो जो घर है, वो है मारो भीनमाल रे पाड़े खांडा देवल खोंदोल। जो मारो हावरू है वो रोणीवाड़ो रे पाड़े है पंचेरी, पौसेरी, जठे एक मिनी डेजर्ट है, मनक वड़े फरवा जाए। तो मारो जो मम्मी रो घर है वो भीनमाल पाड़े है, अन जो मारो हावरू है वो है रोणीवाड़ा पाड़े। अन मूं आज मारे हावरे भी जावा वाली हूँ, तो थे आ व्लॉग पूरो पूरो जरूर देखजो। अन रस्ते जर मैं जाऊँ जर मने सब कुछ देखवा ने मळे, मतलब पानी, भाखर, सनसेट, सब कुछ। मतलब अगर मैं होजरा जाई रही हूँ तो सनसेट, हवारा जाई रही हूँ तो सनराइज, अतरा मस्त रोड, सब कुछ मने देखवा ने मळे। तो आ व्लॉग पूरो पूरो जरूर देखजो। भाकर भाकर लामो जोरदार है, तुम देख तो। भाई साहब। ये मेंशन। अन अठारो जो व्यू है ना, वो हमेशा घणो how वे, क्योंकि मैं हमेशा वेगा ही आवा, क्योंकि अळगो पड़े तो वेगो ही आवणो पड़े, तो अठारो व्यू हमेशा देखवा लायक वे। मतलब थे कोई भी सीजन में आवो तो अठारो व्यू घणो how मळे है। अन ए है जो माताजी, जो कि सोदरा माता है, वणारा दर्शन कीधा मैं सब जणे। अन अठे सब जणा तिलक करता था, मम्मी पप्पा जोत करता था, अन मूं बस रिकॉर्ड करती थी। पसे नाश्तो बीजो करवा रे बाद, मतलब दर्शन बीजा करवा रे बाद अठे एक नाश्ता वाला है, मैं हमेशा वठे ज नाश्तो करूँ। तो वठे नाश्तो कीधो न पसे हाग उतरी तो अठे तो मम्मी न पप्पा हाग री तलब है, मतलब हाग कटी देसी मळियो नी, मतलब जाणे कटी मळतो ही नी है, उपाड़ियो हाग। मटर अन टमाटर अन गोभी जो हाथों में पड़ी वो सब हाग लीधु। पसे उठा ती मैं पासा रवाने हुआ रहा था, तो हमें मैं जावा वाला था सुंदा माता, जो कि खूब फेमस मंदिर है। हन थोरे माई ती कुण कुण सुंदा माता गियोलू है, कुण कुण नी गियोलू है, मन कमेंट करीन जरूर केजो। अन मैं सुबह जल्दी उठिया था, तो जर मैं सुंदा माता पहुंची, जर मन 10:30 बजिया था शायद। अन मन लागतो तो कि 1 बजिया हुआ, क्योंकि मैं हवारा घणा वेगा जाग गया था। तो पसे अठे मैं आया रहा था दर्शन करवा हारू। ओ है सुंदा माता रो जो बारलू व्यू है, तो घणी मान्यता है, अठे खूब मनक आवे, अन मतलब वणारो खूब हास भी है, घणो जतरो मनक आवे, वणारी मनोकामना पूरी वे, अन अठे हर एक चीज मळे, देखवा ने मळे, घणो जतरो मनक फरवा भी आवे, घणो जतरो मनक दर्शन करवा भी आवे, तो मैं अठे पहुंची आना था दर्शन करवा वास्ते। तो मैं गया ऊपर, वठे जो वठारो रोप वे है वो बंद तो, तो ऊपर नी सड़े किया, क्योंकि मारे भाई नी सड़े के, पप्पा रे भी पग थोड़ो दुखे तो नी जाए एकता। अन वसमाविस मारो हावरो पड़े तो मन मारे हावरे मम्मी ने पप्पा पटके न गया था। हाँ, भले मु 4-5 घंटो हारू हावरे गई थी, पण मु गई थी। तो ओ जो मोरे ननद बाई सा रे पापू आई तो वो है, तो मैं जो भी मु लेने आई थी वो सब मैं पहराई, खाली एक ड्रेस नी पहराई क्योंकि वो घणो मोटो वेतो तो। अन पसे मु अन मोरे जो ननद बाई सा ही, जो मोरे भाभी कीधो ना ही, वे बेई जणी गी थी अठे उनारे मतलब बावसी रो जो भी मंदिर है वठे गया तो, तो वठे प्रसाद बीजी सड़ावनी थी, धूप हवन जो भी करनो तो, तो मु अन वे बेई जणा वठे गया था, थोड़ो अळगो पड़े, पर मैं हेलती हेलती गी थी बेई जणी। मु पहली वेळा वण मंदिर तक अन गाँव में जो मंदिर है उठे हेलती गी थी, तो मन ठा पड़ियो के कतरू अळगू है। अन अठे बस गऊ वावला ही और सब वावलो किदोलो है। अठा थी मैं पसे आया रहा था घरे। पसे मैं 5 घंटा मारे हावरे बितावे मु आई री थी पासी मोरे घरे। अन ए जो मन सोड़वा आया था, ए मा मम्मी रे हग्गा भुआड़ो जी, मतलब मारे नोनो जी ही। तो ए मन आया था सोड़वा, तो मैं मतलब नोनो न भोणे जड़ी बात करता करता जाता ना। भले मु 5 घंटा रुकी, पण मु हावरे गई थी, अन मारे हावरियो घणो हाय। वे बेचारा मन कदे नी कहता कि आवणो पड़े या रहणो पड़े, क्योंकि वणा ने भी ठा है कि मारे छुट्टी नी पड़ती। अन एड़ो नी है कि मु जाती नी हूँ, मु जाऊँ, बट मु कोई ओकेशन वे जरी जाए को मन, मतलब महीनो महीनो जाइन रहवा नी मळतो, क्योंकि मन छुट्टी नी मळती। अन मारे धर्म भाई ने आया था तो वणा ने मळे करे, अन पसे वे रवाने हुआ, पसे मैं भी मोरे पासा फरवारू रवाने हुआ, क्योंकि आज था शनिवार। तो अठे मोरे पाड़ीस साविदर हनुमान जी रो मंदिर है, तो मैं सब आया था वठे दर्शन करवा। तो मु, मम्मी, पप्पा, अंकित, विक्रम भाई, मैं सब जणा अठे आया था दर्शन करवा। तो अठे अठारो जो आसमान तो ना आज को वो घणो हावो तो, तो मैं वो भी रिकॉर्ड कीधो तो अठे मंदिर तो, तो मैं मंदिर में ज्यों एंट्री कीधी, ज्यों आरती चालू हुई रही, तो मैं सब जणे आरती कीधी, मम्मी, पप्पा है, भाई है, विक्रम भाई सब वे जो वजाड़वा रो वे, जो नगाड़ा, टंकोरी जो भी वजाड़वा थी, वे वजाई, अठे जोत हेलती थी। अन मैं सब जस्ट मंदिर में पहुंची अन आरती चालू हुई, तो सब जणे आरती बीजी लीधी, अन मैं अठारो सब रिकॉर्ड कीधु।